मंडक में अइला पंडित सदिया करावजी काका बताव कुछु समझा ना आवजी काका बताव कुछु समझा ना आवजी आधा बताव पंडित आधा मुहावा डोलावजी काका बताव कुछु समझा ना आवजी काका बताव काहे खैला इतना पंडित माया मरुदवाजी टूटी गईल दात कुछु समझा ना आवजी टूटी गईल दात कुछु समझा ना आवजी कुर्ता पहिर के अइला जूता सट लगाई जी कवने आदि में तोहर धोती उधी आइल जी कवने आदि में तोहर कुर्ता पहिर के अइला जूता सट लगाई जी कवने आदि में तोहर धोती उधी आइल जी कवने आदि में तोहर छुटी गईल धोतिया की गईला भुलाई जी कवने आदि में तोहर धोती उधी आइल जी कवने आदि में तोहर धोती उधी आइल जी कवने आदि में तोहर मंडक में अइला पंडित सदिया करावजी काका बताव कुछु समझा ना आवजी काका बताव कुछु समझा ना आवजी आधा बताव आधा मुहावा डोलावजी काका बताव कुछु समझा ना आवजी काका बताव